छत्तीसगढ़ म भारी कुकुर हो गे रे भाई। हव यार, छत्तीसगढ़ के गांव शहर म भयंकर कुकुर कुतिया बाढ़ गे हे किथे भाई। अरे कुकुर मन ला कहाँ बरोबर भाई? इहाँ तो एक ठन कुकुर ला मारन नइ पास, अब इहाँ छह ठन कुकुर पिला फेंक दिही। छत्तीसगढ़ में ही तो दिक्कत हे रे भाई। छत्तीसगढ़ म तो गाय गरुवा ल पोसे ल छोड़ के वो कुकुर कुतिया ल पोसत हे। त कइसे गाय गरुवा ल बस पोसहू रे रोगहा हो? अउ हमन हमर जिए के नोय हरे का रे? हमन नो हन मनखे, हमन नो हन जीवात्मा। ये पृथ्वी म हमन तो जिए बर आए हन का रे? चार दिन जीबो, बिस्कुट खा के निकल लेबो कि का हे रे भाई? मैं का बताओं रे भाई, इहाँ तो मनखे बर खाना नसीब नइ होथे, अउ कुकुर कुतिया मन बर तो बिस्कुट खवावत हे। त ए कुकुर मन के आबादी ला कइसे कम करबो यार? हमर समाज के आबादी ल कम करना हे त जेन कंडोम ला तुमन यूज करथो ओला हमन ला दे दो रे भाई। काश आदमी मन घलो कुकुर बिलई ला खातिस त रे। अबे खातिस त नहीं, एकर खवैया हवय ए दुनिया म। कहिहां मनखे मन तको खाथे का? कुकुर बिलई? कुकुर बिलई ला पूरा चाइना वाले मन पूरा चाट के खा डारथे बे, ओकर सीथा नइ छोड़े। माँ कसम। काम करथन, हमन ह चाइना ले कुकुर बिलई खवैया एक ट्रक मंगा लेथन। हमन ह नइ रहिबो त तुंहर गांव के जूठा पतरी ल कोन चाटही रो भड़ुआ हो? यहू ला सोचो। हमन ला खा दिही त तुमन बस्साना के मारे मर जहू। माँ कसम, ए वीडियो म अगर तुमन ला मजा आत होही त सब्सक्राइब कर दू अउ बाजू म बेल आइकन हे त टक ले दबा दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तहान उमन काय करही रे? अबे, तहान चाइना वाले मन ला ला के ना गांव गांव म ढील देबो। हाँ, खान दे अउ बोजन दे सारा मन ला। बोजन दे कहाथे भड़ुआ ह। कहूँ मैं एक आध घांव कटकटा के चाब देंव ना, 14 घांव पेशी रेंगबे अउ 14 घांव तोर कुला म सूजी लगही। छत्तीसगढ़ के आवारा जंगली कुत्ता मन के एक आध कन तो जनसंख्या म कमी होही। कोन किहिस रे तोर कमी हो जही कहिके? हमर जइसन राक्षस के रहत ले कमी हो जही रे, हम दिन अउ रात एक कर देबो साले। त का ओमन पोटा उटा सुद्धा खा देथे रे? बे, पोटा के नाम में ओकर सीथा नइ बचे, अउ मात्र बचही त ओकर हाड़ा भर बचही, हाँ, सब चाट के खा देथे साले। माँ कसम भाई, ए वीडियो बनात ले मैं पूरा पछिना गे हूँ। मोर मेहनत ला देख के सब्सक्राइब कर दे यार, अउ बाजू में बेल आइकन हे तेनो दबा दो।